बैकुंठपुर म बाघ के मौत के बाद वन विभाग के अधिकारी मन ऊपर लगिस लापरवाही के आरोप। 3 दिन पहिली मौत होए के बाद भी नइ रिहिस कोनो ला खबर। बैकुंठपुर में बाघ के मौत के घटना से वन विभाग के बड़े अधिकारी मन ऊपर काफी सवाल खड़े होवत हे। फिलहाल बाघ के शव के पोस्टमार्टम के बाद ही एखर कारण सही ढंग से सामने आ सकही, ऐसे स्थानीय अधिकारी मन के कहना है। वैसे स्थानीय ग्रामीण मन के कहना है कि बाघ के मौत 2-3 दिन पहले ही हो चुके हे, लेकिन वन विभाग के कोरिया वन मंडल के अधिकारी मन ये बात के जानकारी नहीं होए के कारण अभी तक के बारे में स्पष्ट जानकारी नहीं देवत हें। गांव के लोगन मन ला जब बाघ के मौत के बाद वहां से दुर्गंध आने ला शुरू हो गे रिहिस हे, तब ओमन मन स्थानीय वन अधिकारी मन ला जानकारी दीन। एके जानकारी मिलते ही सरगुजा वन वृत्त के सीसीएफ ह मौका में पहुंच के वहां बाघ के मौत के लोगन मन से कारण के जानकारी लेवत रिहिस हे। फिलहाल ए मामला में वरिष्ठ अधिकारी मन बाघ के मौत के जांच के आदेश दे के बाद अपन पिंड छुड़ाए के प्रयास करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।